presented by Santosh Premi Entertainment. बराती गे जन तो तोर बराती गे सजबे तू सोरहो सिंगरावा में जब दुल्हा तो घरवा में जब दुल्हा तो घरवा में हम आग लगा देबो मरावा में जब दुल्हा तो घरवा में हम आग लगाई देबो मरावा में जन तो तोर बराती गे हम आग लगाई देबो मरावा DJ Manish Rexall. हम आग लगाई देबो मरावा हम सदा सुहागन रहेंगे कब दुआ न तोरा मिले देबो हम बरियो बर्बाद का तोहर जिंदगी कैसे खिले देबो मंगिया में न सनुरा सजाए देबो मंगिया में न सनुरा सजाए देबो न जाए देबो ससुरावा में जब दुल्हा तो घरवा में जब दुल्हा तो घरवा में हम आग लगा देबो मरावा में जब दुल्हा तो घरवा में हम आग लगाई देबो मरावा में जन तो तोर बराती गे हम आग लगाई देबो मरावा DJ Manish Rexall. हम आग लगाई देबो मरावा खाई गेलही करे जा भूज के अमित राइटर सियानुज के रहतौ न रविंदर कुल गे तू बनबे पिया के फूल गे मनोज अंशु साजन सन्नी हो मनोज अंशु साजन सन्नी हो मिले ना मौत जहरावा में जब दुल्हा तो घरवा में जब दुल्हा तो घरवा में हम आग लगा देबो मरावा में जब दुल्हा तो घरवा में हम आग लगाई देबो मरावा में जन तो तोर बराती गे सजबे तू सोरहो सिंगरावा में जब दुल्हा तो घरवा में जब दुल्हा तो घरवा में हम आग लगा देबो मरावा में जब दुल्हा तो घरवा में हम आग लगाई देबो मरावा में जन तो तोर बराती गे मीडिया जोन रिकॉर्डिंग स्टूडियो पाठक मार्केट अम्बाड़ा चौक सेवा घाट मुजफ्फरपुर।